कि तो तोहरवा कर चक्कर में पड़ा हुआ है। हम दोनों भाई आ रहे हैं, रोज जा रहे हैं, टिकोरा तो राम के बाबू लगल है, टिकोरा के बारे में बात कर रहे हैं तो तुमको दिक्कत हो गया है। कोई आते हैं। कहली हाँ, आवे दही न गे, आवे ला के रोक है बगैचे तो कोई घूमते आवे दही, हमनी को कुछ कर देता ना ओकरा बोलवाए। समझी थी भी अब तुम्हें मलबा के बारे में। अरे हम टिकोरवा के बारे में सारी किया पड़ा। मलबा के बारे में ना, तू मलबे के बारे में बोलता है, मांगो तो दे देता है। अरे सतरंगिया कछु बोल के गेले रे, बोल के हमें कमीना कहाँ कुत्ता कहाँ हरामी समझ बोल के गेली रे ने। मार ना चप्पल से। हां, एकदम चप्पल से मार। आ सामने सामने। हाँ, एकदम सामने। सामने मर दवा है तेरे दवा। हां, टिकोरा खाए रे टिकोरा। रांडी समझ गेले हैं। हां, एकदम रेंडी समझ गए है। आवा टिकोरा देखे। एकदम टिकोरा देखे आवा। टिकोरा देखे आवे है कि गुनाजी करे आवे है। हां ना, हमारे मार तो इन्ना घर में रे मारे आवा। दवा लगा कुत्ता कमीना कहाँ के। कौची बोले गे, कौची बोले? हाँ? अरे हम टिकोरा के ना बात कर ले है, बड़का फुलझड़ी बनल है आ तू कौची बोले गे? तुमने कहीं थी ना कि कहाँ आयल है तू? यमो के बगैचो में एक साल तोर बाबू पट्टा ले लो है, अही में घमंड चूर है, दोनों बहिना घमंडे करी है। अरे हम तोरा बारे में कहलू के, अरे टिकोरा के बारे में हम बात हाँ कर भैया, टिकोरा के बात में बात होता है। ऐसा हमनी के टोन मारी से रे, हाँ हमने ऐसे नहीं रहा दोस्त है हमारा भाई धीरे से। ये बहिन का एगो अम्मा लटकल हूँ। कन्ने गे? आ वो चलबे का तोरे बहिन? हां हां ये आगे दीदी। हां गे। आगे देखी ना के जे वो सामान जे गुंडवाइल हो ना जहिया। हाँ। फिर वो आइते वे दून हो गई आइते हो। दुहन आइते है। हां गुस्सा गुंडवा ही गे मैया, गुंडवा से बात ना करी गे बहिन। जाने है। कौची भैया? लगा तो हमने के बारे में बात करी थो। हाँ भैया। सुन ना। कौची भैया? एगो टिकोरा हमरा पसंद हो। एगो हमरो पसंद हवा। हम्म? एगो हमरो पसंद। कौन टिकोरा? आम के टिकोरा के बारे में कहती ना, वो टिकोरा के हम समझी थी। है, मानो। ना भैया। है। और टिकोरा जो पेड़ों में लगल हो ओकरा बारे में कहती। वो वाला के बारे में कहते। का कुछ के बारे में? का तो हम लोग कुछ। अरे कहाँ चली गया? अरे बोल ही ना। का कहनी के? का कहनी? कौन सी टिकोरा हमने, टिकोरा हमने लाया लाया। टिकोरा खत्म बोले। ये कौन सी करूँगा? टिकोरा कैसे करने पड़े हुए हैं? हम दोनों भाई आ रहे हैं, रोज जा रहे हैं, टिकोरा तो राम के बाबू लगल है, टिकोरा के बारे में बात कर रहे हैं तो तुमको दिक्कत हो गया है, इतना मार झाड़ू सकी। हम ही टिकोरवा के बात करी लोग, हम अम्मा वाला टिकोरवा के बात करे लोग, हमने मारे लगले तू झूठो के झाड़ू उठा के। अब तो किस तरह हो गया? क्या हो गया? क्या हो गया? बहिन को कहाँ लेके गए? कहाँ भाई? कहाँ भाई? ऐसी ये तो बोलो यार। और की चल रहा है? लेके गए बहिन के। लेके भाई, मार के हम काटे खान मार। आ हो जा। आओ, और बहिन के ले जाओ तू। तो हाथ हम पकड़ के खुद खाता। तू हमनी के लोग भाई तो माले कैसे? हाँ, मारो ना। बोलो ना, कैसे माले? मारो ना, तो हम बहिन के कैसे लेके मार ले? चले। हाँ, बहिन के लेके चले। आज ले चल मिले। हाँ, ले चलो, ले चलो भैया, दोनों के। तो पकड़ के दिखा। दोनों के ले चलो। पकड़ हमने के। टिकोरा के बारे में बात कर ली। हाँ, पकड़ के दिखा ना। गलत कर रहा। गलत है। ठीक है, टिकोरा के बात कर ले, हम गलत समझ गए। तो तोहर बहिन का चांद कहाँ से लेते हो? ये तो कहते टिकोरा हमरे भी है। टिकोरा है क्या कैसे हो? काफी। हाँ? तो चल निकल, निकल से निकला। चल निकल। आम के टिकोरा के बाद बहे।